हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। आहा, ओहो, हाय। दिन बुड़ गे झुलकी पर गाय, नइ दिखे मायावारी, जावो जावो री मोला लगाय री। अरे आबी जाबी माया करबी, जावो जावो री मोला लगाय री। जय जोहार संगवारी हो, आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल, जेन म आप मन ला हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के लोक कलाकार मन के इंटरव्यू देखे बर मिलथे। हम अपन चैनल के माध्यम से लोक कलाकार मन ला लाथन और आप जम्मो झन के बीच म रूबरू कराथन। तो आज हमर साथ में मध्य प्रदेश से बाल कुमार धारवे जी हवय, जेखर मन से हमन ह गोठ बात करबो और जानबो कि मन ह कहाँ के रहने वाला हे और जो अपन संगीत के जो सफ़र हे, कैसे शुरुआत करिस हे, तमाम जानकारी आप मन ला हमर इंटरव्यू म देखे बर मिलही। तो बाल कुमार धारवे जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय। जय जोहार संगी हो, मैं जम्मू संगी संगवारी और हमार गाना के सुनैया और यूट्यूब के चैनल के माध्यम से आप सभी ला जोहार करत हौं और प्रणाम करत हौं और सत सत नमन भी करत हौं मैं। जी, तो बाल कुमार धारवे जी, हमर मन के गोठ बात के सिलसिला तो अभी सरलघा आघू चलबे करही। ओखर से पहली हम चाहत हन कि एक सुंदर से गाना से हमर ये गोठ बात के सिलसिला ला आघू आप मन ह बढ़ा रहितेव। जी, कतको गीत हैं। अब आप बताइए कि ये कौन गीत ला गाए ला होही। सबसे पहले तो आप बताते कि ये कौन गीत ला गाए ला होही तेला। तो लेवा, मैं एक ठा मोर रचना करे हूँ गीत, एला सुनात हूँ एक कड़ी मा। मोर माया करैया रे बही तैं कहाँ होबे ना, मोरी सुरता करैया रे जोड़ी तैं कहाँ होबे ना, कहाँ होबे रे जोड़ी तैं कहाँ होबे ना, कहाँ होबे रे मयारो तैं कहाँ होबे ना, मोर सुरता करैया रे बही तैं कहाँ होबे ना। बहुत ही सुग्घर बाल कुमार धारवे जी, आप मन के ये गीत ह। तो आप मन ह हमर मन के दर्शक ला बताए रहिथे कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के गांव कौन सा हवय? संगवारी हो, मोला बाल कुमार धारवे कहिथें और मोर गांव हीरापुर, तहसील निवास अउ जिला मंडला पड़थे। जी, धन्यवाद। तो आप मन ह हमर दर्शक मन ला बता रहिथे कि कइसे आप मन ह छत्तीसगढ़ी लोक कला मन से जुड़े, कइसे आप मन ह ये संगीत के क्षेत्र म रुझान करे, कइसे आप मन ह कहाँ से प्रेरणा लेव, आप मन ह हमर दर्शक मन ला बता रहिथे। हो गे, जैसे अब कोनो के अनोखी बात होथे, बचपनी से होथे। जैसे मैं नान नान रहेंव, नानकन रहेंव, स्कूल में पढ़ाई करत रहेंव, त स्कूल जात रहेंव मैं हा, त मोला कतको बार जैसे अवसर मिलथे, 15 अगस्त हो गे, 26 जनवरी हो गे, मैं कतको बार मोर टीचर रहिने, माँ साहब रहिने, तेन मोला कतको बार कहत रहिने कि ते गाना ला, कविता ला सुना, ते गाना ला गा। कतको बार मैं ह सुनात रहेंव, त मोला बचपन से ये रुझान हो गे कि बने गातंव, बने बढ़िया एला सुधारतंव। अब पढ़त पढ़त म मोला अउ ज्ञान मिलती गे एखर बारे म। जी। तो आप मन ह बता रहिथे, आप मन के जो पहला गाना कौन सा रहिस हे, पहला रिकॉर्डिंग कौन सा रहिस हे, अउ आप मन ह कहाँ रिकॉर्डिंग करा रहे हव? जी, मोर प्रथम एल्बम रहिस हे जबलपुर म। जबलपुर म प्रथम एल्बम रिकॉर्डिंग करा रहे हव, ये सोनाटेक करके स्टूडियो हे तेमा। ओला बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हव। प्रथम एल्बम हेर काफ़ी मोला सपोर्ट करिस, काफ़ी साथ दिस, जे गायिका नेहा नंद रहिस हे मोर संग गाए म, गायकी म। और प्रथम एल्बम में मोर वो कुछ गीत रहिने। जी, बता रहिथे आप मन के कौन कौन सा बोल रहिस हे गाना मन के? ओमा आठ गाना रहिने, प्लस एक एल्बम में आठे गाना होथे, तो ओमे सबसे पॉपुलर एक ठन गाना हो रहिस हे, जेन वो का कथे, वो दिन बुड़ गे झुलकी पर गे, नइ दिखे माया वाली करके गीत हे, कर्मा गीत, वो गीत ह ज़्यादा पॉपुलर हो रहिस हे। तो बाल कुमार धारवे जी, आप मन ह बता रहिथे कि आप मन के जो पॉपुलर गाना रहिस हे, जो आप मन ला पहचान दिलाइस, ये गाना के आप मन ह कइसे रचना करे? काबर कि कोई भी रचनाकार होथे, लेखक होथे, सिंगर होथे, जो देखथे वही ला लिखथे। तो आप मन के कइसे माहौल रहिस हे कि आप मन ये गीत ला लिखे हो? ये गीत ला लिखे बर मैं ह काफ़ी प्रयास करे रहे हव और मैं चाहत हव कि ये गीत के, अब तो मैं खुद रचयिता हव, समझत हव एला, और खुद रचयिता हव ये गीत के। पर ये गीत ला कोनो गुनगुनात रहिसे, अब कोई पूछे बर गए रहूँ, जैसे हमारे कांसी कारते हैं, ओला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ मैं। कांसी कारते जी, जौन मोर जीजा लगथे और मोर पापा भी घलो लगथे, वह दोनों रिश्ता है ओकर साथ में। तो मैं चाहत हूँ कि वो गुनगुनात रहिसे, दिन बुड़ गए, झुलकी पर गए, नहीं दिखे माया वारे करके। ओला पूछे बर गए हूँ कि मैं गीत ल मैं गाए बर तैयार हूँ, जबलपुर स्टूडियो जाए बर, तो तैं मोला कछु गीत बताते कहिके। तो वहाँ गुनगुनात रहिसे, बताइस तो नहीं, पर गुनगुनाइस तो ओला एक्सेप्ट कर लेंव मैं, हाँ। तो वो गीत ऐसे रहिसे जो काफ़ी आप सभी के आशीर्वाद से मोला आज ये दुनिया देखे ला मिलिस। जी, तो हमर दर्शक मन ला सुना रहिते आप मन के हिट गीत ला। आहा, ओहो, हाय। दिन बुड़ गे झुलकी पर गाय, नइ दिखे माया वारी, जावो जावो री मोला लगाय री। अरे आबी जाबी माया करबी, जावो जावो री मोला लगाय री। इतना हो गिस, फिर एमे लास्ट मा जोड़ दे रहा हूँ, यही करमा मा, और लहकी ताल मा जोड़ रहा हूँ। आहा, इदे लालिया औरा माया टोर के खावा हुना लालिया औरा, इदे लालिया औरा भैया टोर के खावा हुना लालिया औरा। परछी में लोटा घनौची में टटिया, सास म गए पानी सावत बैरी सोए गए लालिया औरा, लालिया औरा माया टोर के खावा हुना लालिया औरा। बहुत ही सुग्घर बाल कुमार धारवे जी, आप मन के ये गाना है जो आप मन ला पूरा छत्तीसगढ़, मध्य प्रदेश में पहचान दिला दिस, आप मन ला फेम दिला दिस। तो आप मन ह बता रहिथे कि अभी तक के आप मन के कतेक सारा गाना होही जो दर्शक मन के बीच में आप मन ह लॉन्च करा चुके हो, रिकॉर्डिंग करा चुके हो? अभी तक मोर बार कम से कम नहीं ते 55 गीत हो गए होही, समथिंग 55, 50 समथिंग टोटल मिला के। और हाँ, 55, 50 समथिंग हो गए होही मोर गीत, हाँ, अभी तक गीत में। और मैं चाहत हूँ कि अउ आगू गाए के जिज्ञासा बनात हूँ अभी, और अउ गाहूँ, जब तक ये सांस हे, संगीत हे, मोर सौर हे, तब तक और गाए के प्रयास जारी रही मोर। जी। तो आप मन ला लगत रहिसे कि आप मन के गीत ह हिट हो जही, पॉपुलर हो जही करके, आप मन के कइसे ओ समय मानसिकता रहिसे जब आप मन ह रिकॉर्डिंग कराए शुरुआती दौर में? तो उसनहा नहीं रहिसे, मतलब लगत रहिसे कि कोनो गीत पॉपुलर होही कि पॉपुलर नहीं होही, से मोला बिल्कुल नहीं लगे है। बात इतना है कि मोर गीत ला मैं प्रस्तुत कराऊँ और पब्लिक मोला अपन एक्सेप्ट बनावे, अपना समझे, इतने रहिसे। ये नहीं रहिसे मोला कि मोर गीत ही पॉपुलर होए। अब प्रथम एल्बम मा तो मैं अनजान रहे हूँ, गाय के सुर के कछु ज्ञान नहीं रहिसे। इतना सोच रहे हूँ कि मैं गीत ला गाहूँ, अब पता नहीं कैसे मोला पब्लिक मन पसंद कर लेन। अब मैं पब्लिक का जितना मोर सुनैया हैं, संगी संगवारी हैं, मोर ज्ञान दवैया हैं और मोर दाई दादा हैं, सबो ला मैं सत प्रणाम करता हूँ और सबो ला कोटि कोटि धन्यवाद देता हूँ जो आज ये मुकाम में मोला आए के अवसर प्रदान हुए हे। जी। तो बाल कुमार धारवे जी, हमर मन के दर्शक ला आप मन ह बता रहिथे कि अभी अवइया दिन म आप मन के अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत हमर दर्शक मन बर आप मन ह लेके आवत हव? अभी अवइया दिन म अभी तो मैं फिलहाल तो स्टूडियो में खुद बैठे हूँ मैं। इधर जीएम म्यूजिक में हमारे परम सम्मानी स्टूडियो मास्टर कहना चाहिए, स्टूडियो वाले बड़े बाबू जी हमारे आशीष बाबू हैं, जेला सब कोई जानते हैं, आशीष सुरेश्वर जी, ओकर स्टूडियो में बैठे हूँ और वही करा मोर अभी ट्रैक बने हैं, तो दे वॉइस करे ला मोर अभी तनक टाइम है और वही वॉइस ला करहूँ और जल्दी हो जाही, इसे मोला सोच है। जी, तो बता रहिथे कौन से हमर दर्शक मन के बीच में आप मन के? मोर अभी अवइया गीत है, तेन गीत है, वह दिन की बात बिसर डारे मायावा रे, वह दिन की बात बिसर डारे, वह दिन की बात बिसर डारे मायावा रे, वह दिन की बात बिसर डारे। कर लेते सुरता माया के लाने आए, कर लेते सुरता माया के लाने आए, कब मिलही मौका जिए के लाने आए, बिसर डारे। वह दिन की बात बिसर डारे मायावा रे, वह दिन की बात बिसर डारे। जी, तो बाल कुमार धारवे जी, जैसे कि आप मन के गाना रिकॉर्डिंग होगा, फिर कतेक दिन के बाद आप मन ला प्रोग्राम के लिए ऑफर आए लगिस और आप मन के पहला प्रोग्राम कहाँ रहिस हवय? प्रथम मोर कार्यक्रम रहिस हे, जैसे मैं प्रथम एल्बम रिकॉर्डिंग होए रहिस हे, ओखर जस्ट बाद मोर नाड़गंज क्षेत्र में माड़ोगढ़ सलैया है, तहाँ मोर कार्यक्रम लगे रहिस हे, जो प्रथम गायिका मोर साथ दिस तेन नेहा नंदा रहिस हे मोर साथ में। वही मोर प्रथम एल्बम मा साथ, अउ प्रथम प्रोग्राम मा घलो साथ दिस हे। तो बाल कुमार धारवे जी, जैसे कि कोई भी कलाकार होथे, अपन पहला प्रोग्राम देथे तो बहुत सारा मन म घबराहट होथे, कैसे सब फेस करहूँ करके। तो आप मन ह कैसे टाइप के प्रोग्राम देव, पहला स्टेज शो करे तब? प्रथम शो मा इतना रहिस हे मोला, और एक मन मा खुशियाली रहिस हे मोला, बड़ी खुशियाली रहिस हे कि आज मोला इतना बड़े मंच मिलिस हे, मोला गाए के अवसर प्रदान होए हे। और मैं चाहत हूँ कि सबो ला ऐसे खुशियाली प्रदान होए। ये मंच सबको नहीं मिले, कौन कौन ला मिलथे। तो मैं चाहत हूँ कि हमें खुशियाली, मोला तो खुशियाली, काफ़ी खुशियाली रहिस हे कि आज गाना के चलते मा मोला आज इतना बड़े मंच, इतना बड़े महफिल, इतना बड़े मंच मिलिस हे। तेखर नहीं तो मोला काफ़ी खुशियाली, थोड़ा डर रहिस हे मन मा कि मैं कैसे गाहूँ, पब्लिक मोला का डिमांड करही गाए नहीं त, बट मैं ह आत्मा ला बांध के रखे हूँ। मैं कहा, जेन फरमाइश होही, जेन गीत गवाही, तेला गाए के क्षमता रखूँ। अब ज़्यादा मोसे ओकर फरमाइश नहीं कर पाहूँ, वो बात अलग हे, यही मन मा रखे हूँ मैं। जी, तो अभी तक आप मन कतेक सारा प्रोग्राम कर चुके हवा? अभी तक समथिंग माना जाए तो, अब वैसे तो पहले मोर कार्यक्रम, पहले परी बन के डांस करत रहे हूँ मैं, आज से 8-9 साल पहले, 9 साल पहले। तो अगर परी बन के डांस करत रहे हूँ और अभी जो संगीत लाइन में अलग सी गायकी, गायक में जुड़े हूँ, सबो ला जोड़हूँ तो कम से कम नहीं तो मोर अभी 12,000 कार्यक्रम हो गए हैं, समथिंग टोटल 12,000 कार्यक्रम कर डारे हूँ। छोटे कार्यक्रम, बड़े कार्यक्रम, मध्यम कार्यक्रम, सबो ला मिला के 12,000 कार्यक्रम तक कर डारे हूँ मैं ह। आहा, ओहो, हाय। दिन बुड़ गे झुलकी पर गाय, नइ दिखे मायावारी, जावो जावो री मोला लगाय री। अरे आबे जाबे मया कर।